गोटे किछि जन माँ केते जन गोपालुनी तो गोपाल घर कुआडू गले आम भाई रघु अछटी अबिका तो दही नहीं आउ ना अच्छी दही अच्छी घिओ मुझे भाविली सब जाक बेहेरा घर आम 4 दिन पाला बाला कहीं घीओ पाइले किंतु सेते बेले कौन होउतला क्षीर बसुथिला दही पड़ुथिला घीओ होउतला दही बिक्री होउतला ना कि सर केते जण गोपालुनी से दही गोटे गोटे जो पसरा धरिकी जाऊँ हाट को बिकिया ना गला बेले बाटटा नई पड़ा नई रे जी घाटियाल अच्छी डंगा चलाऊँ नाउरिया से डंगार पारी कर सेपटू नेला ये केते जण गोपालुनी डंगारू जिते बेले ओह्लेइले समस्ते ठक ठक ओह्लेई पड़े समस्त पछरे जी ओह्लेइला सी ओह्लेइला बेले गोड़ खसीगला पड़गला दही हांडी भांगीगला दही ढाली गला कारण एबे सीना बाहरी गला जो रसरे आलुमिनियम जो बाहर से माटी ना माटी हांडी ना भांगीगला ये जो गोपालुनी माने आगे ओह्लेइथिले भाई सीए सब ताली मारिक हसिले ये तले जी पड़ी सी भी ताली मारिला सी भी ताली मारी हसिला ये सब गोपालुनी माने डाकिले कहले हे नीलजिता तू पड़ी गलु तो दही हांडी भांगी गला दही ढाली गला आमे हसिलु तू कहीं हसुचु तमरे देखी मोर देइला डाहाण आखि बाखिना डाहाण कहला ओ दही टिके ढाली गला तमे हसिलो सेइति पई मु कांदी थांदी तमे मते चिन्हिन कहला जीवन रे केतेटा पर्याय अतिक्रम करी मु आज दही बिकुची तमे भाबुच कि मु तम गार गोपालुनी ना मु होउची ब्राह्मण घर रो बहु से गोपालुनी कहिला ता जीवन रो इतिहास नबा मो मां ये भी गोटे जीवन रो शिक्षा कथा मो मां सुनि था ये जो गोपालुनी कहिला ता जीवन रो इतिहास बोले सुनो मु कौन थिली आज कौन हेइकरी दही बिकुची ए देखो सुनो कहला हत्वांग नृपपति में वेक्षं भुजंग दृष्टुआ कालांतरे विधिवशात गणिका स्वभावत समाधिगम्यं चितं प्रवेश्य आवे सोचामि गोपगृहिणी कथम अल्प तत्र मो माँ ये गोपालुनी कहला सुन सुन मु थिली कौन आज हेइछि कौन मु थिली ब्राह्मण घर रो बहु गोटिए पुओ मोर हेइतिला छोटिया पुओटिए स्वामी की मोर सर्प दंशन कला स्वामी मरी गला परे मु हेइ गली विधवा ब्राह्मण घर रो बहु मु अभाव घर छोटिया पिलाटा को किमिति पोषिबी से पुओटी को धरिकी मु राज रास्ता को बाहरी गली गला बेले
ବାଟରେ ଗୋଟିଏ ଜଙ୍ଗଲ ପଡିଲା ସେଇ ଜଙ୍ଗଲରେ ଗୋଟେ ସପର ବୁଢା ମୋର ଦେଖାହେଲା ମୋର ଏ ଅସହାୟ ଅବସ୍ଥା ଦେଖି ସେ ସବର ବୁଢା ଡାକିଲା କହିଲା ମା କାହିଁ କୁଆଡେ ଯିବୁ ଆ ଛୋଟିଆ ପୁଅଟାକୁ ନେଇ କୁଆଡେ ଯିବୁ ତୁ ମୋରି ଘରେ ମୋରି ପିଲା ଯାହା ଖାଇବେ ସେଇଆ ଖାଇବା ଆଜି ଠାରୁ ମୋରି ଝିଅ ତୁ ହେଲୁ ବ୍ରାହ୍ମଣ ବୋହୁ ଆଉ ଜାତି ଦେଖିଲାନି କାହିଁକି ନା ବିଭୂଷିତ ହକିଂ ନ କରୁତି ପାପ ପେଟ ପଡିଗଲା ପରେ ମଣିଷ କଣ ନା କଣ କରିପାରେ କହିଲା ମୁଁ ଜାତି ଦେଖିବି କଣ ମରିବି ହଉ ବର ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଁ ବ୍ରାହ୍ମଣ ବୋହୁ ଶବର ଘରେ ଯାଇ ଝିଅ ହେଇ ରହିଲା ସାରେ ଥିଲା ବ୍ରାହ୍ମଣୀ ମା ଶବର ବୁଢା ଝିଅ କରିବାରୁ ହେଇଗଲା ସେ ଶବରୁଣୀ ଶବରୁଣୀ ଆଉ ଜୀବନରେ ଗୋଟେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇନି ବ୍ରାହ୍ମଣୀରୁ ଶବରୁଣୀ ଶବର ଝିଅ ମାନଙ୍କ ସହିତ ବୁଲୁଛି ଜଙ୍ଗଲରେ ବୁଲିଲା ବେଳେ ସେ ରାଜା ଆସିଥିଲେ ଶିକାର କରିବା ପାଇଁ ରାଜା ଦେଖିଲେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟା ରାଜା କହିଲେ ମୁଁ ଆକୁ ବାହାବି ଏଇ ଝିଅକୁ ବିବାହ ରାଜା ଯେତେବେଳେ ବିବାହ ହେଇଗଲେ ଜୀବନରେ ଆଉ ଗୋଟେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଗଲା ଥିଲା ବ୍ରାହ୍ମଣୀ ଶବର ଝିଅ କରିବାରୁ ଶବରୁଣୀ ଇଏ ରାଜା ଯେତେବେଳେ ବିବାହ ହେଲେ ହେଲା ରାଜରାଣୀ ମା ରାଜରାଣୀ ହେଇଗଲା ଦିନ ପରେ ଦିନ ଗଲା ଲୋ ମା କୋଳ ଛୁଆଟାକୁ ଛାଡି ଦେଇ ଆସିଥିଲା ସେଇ ଶବର ବୁଢା ପାଖରେ ମା କିନ୍ତୁ ଆଜି ହେଇଛି ରାଜରାଣୀ ଦିନେ ନୁହଁ ଦି ଦିନ ନୁହଁ 20 ବର୍ଷ ପରେ ମାର ମନେ ପଡିଲା କହିଲା ଆରେ ଏଡିକି ଟିକେ ନାକ ମୋ ପୁଅ ହେଇଥିଲା ମୁଁ ଶବର ବୁଢା ଘରେ ଛାଡି ଦେଇ ଆସିଥିଲି ମୁଁ ରାଜରାଣୀ ହେଇ ସବୁ ଭୁଲି ଯାଇଛି ମୋ ପୁଅଟା କେଡ ବଡ ହବଣି ବାତ୍ସଲ୍ୟ ପ୍ରେମଟା ଯେତେବେଳେ ହୃଦୟରେ ଜାଗିଲା ବାତ୍ସଲ୍ୟ ପ୍ରେମ ଜାଗିଲେ ମା ସବୁ ଭୁଲିଯାଏ ଭୁଲିଗଲା ଇଏ ରାଜା କହିଲା ରାଜା ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡିବନି ରାଜା ଶୋଇଲା ବେଳେ ଏକ ଖଣ୍ଡା ଆଣି ରାଜାକୁ 2 ଖଣ୍ଡ କରି ଆଣିଲା କହିଲା ରାଜା ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡିବନି ରାଜାଙ୍କୁ ମାରି ପୁଅକୁ ଖୋଜିଲା ମୋ ମା ମୋ ମା ଖୋଜୁଛି ହେଲେ ପୁଅକୁ ଦେଖିଲେ ଚିହ୍ନି ପାରିବ କି କୋଳ ଛୁଆଟାକୁ ଛାଡି ଦେଇ ଆସିଥିଲା 20 ବର୍ଷର ଯୁବକ ପୁଅ ହେଲାଣି ଚିହ୍ନି ପାରିବ ତେଣେ ଶବର ବୁଢା କରିଛି କଣ ମା ପଳେଇଲା ପରେ ସେ ଭିକ ଦୁଃଖ କରି ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲାଟା ତ ତାକୁ ବ୍ରତ କରେଇ ଦେଇଛି ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲା ଭିକ ମାଗି ଚଳିଲେ ବି ଦୋଷ ନାହିଁ ଇଏ ଭିକ ମାଗି ଚଳୁଛି କଲା ଭିକ୍ଷାରୁ କରି ନ ସଞ୍ଚୟ କଲା ସେ କିଛି ଟଙ୍କାୟ ସେ ଟଙ୍କା ଘେନି ନ ବ୍ରାହ୍ମଣ ମିଳିଲା ବେଶ୍ୟାର ଭୁବନ ଯୌବନର ତାଡନାରେ ପହଞ୍ଚିଗଲା ମୁରବୀ କିଏ ଅଛି ବାପା ମା ତାକୁ କିଏ ବାହା ଦବ ଯୋଉ କିଛି ପଇସା ସଞ୍ଚୟ ହୁଏ ସେଇ ପଇସାକୁ ନେଇ ବେଶ୍ୟା ଘରକୁ ଯାଏ ଇଏ ହଉଛି ପୁଅର ନୀତିଦିନିଆ କାମ ତେଣେ ମା ତାର ରାଜରାଣୀ ହେଇଥିଲା ରାଜାଙ୍କୁ ହାଣିକିରି ଆଇଛି ଖୋଜୁଛି ପୁଅକୁ କହିଲା ଖାଇକିରି ବଞ୍ଚିଲେ ତ ଖୋଜିବି ପୁଅକୁ କଣ କଲା ଯେତିକି ଟିକେ ରୂପ ଥିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ବୋଉଟା ନା ସେଇ ରୂପକୁ ନେଇ ସେ ବ୍ୟବସାୟ କଲା ବେଶ୍ୟା ଘରକୁ ଗଲା ଏ ମା ମା ଚିହ୍ନି ନେଇ ପୁଅକୁ ପୁଅ ଚିହ୍ନି ନେଇ ମା ଦୈବର ବିଚିତ୍ର ଗତି ମୋ ମା ମା ପୁଅ ଦିନେ ସେଇ ବେଶ୍ୟା ଘରେ ଭେଟ ହେଇଗଲେ
सेदिन पुओ माँ को बेसिया भाभी चिन्ह नहीं कोल को टाणी आनी ता गंड देश जिते चुंबन टी आंकी दवाई गला आकाश छिड़ी पड़िया कथा ये पृथ्वीटा रसातल गामी हो कथा कौन है माँ गंड देश चुंबन टी आंकी देला बेले ये धारो धारो क्षीर चमकी उठिला पुआ अविश्रांत अविरत माँ स्तनरु क्षीर स्रवुची पुओ चमकी पड़ा चिन्ह नहीं जानी नहीं कहीं के जानी ता तुंडुरु बाहरी गला माँ तू किया माँ से दिन से माँ डाकुची माँ तो माँ आउ किए पड़ी ना जीवन रे अनेक बेश्या को कोल को आनी जीवन रे अनेक बेश्या गंडरे चुंबन आंकी किंतु कहा स्तनरु क्षीर स्रवी नथिला तू कह मां तो परिचय कह तू किए ये माँ जनक देला परिचय बापा सुन रे मुथिली ब्राह्मण घरर बहु ब्राह्मणी स्वामी मरी जीवा परे कोल छुआटा को धरी घरु बाहरी गली सबर बुढ़ा झियो कला सबरुणी हेली पुओ रहिला सबर बुढ़ा घरे मते राजा विवाही गले विवाही नहीं गले राजराणी हेली आज किंतु सेई पुओ को खोजिबा पई दोचारुणी हेची बेश्यावृत्ति गले कौन हम दोचारुणी मु जीवन रे एतिकी पर्याय अतिक्रम करिछि धन पुओ जेते बेले सुनी देला मार कहानी बोला ये चिन्हिबा पाई आयु नथिला बाकी बाकी रहिलानी ये मो माँ बोली खाली डाकी तू होचु मो माँ किंतु से दिन बात्सल्य प्रेम रे माँ हाथ बढ़ेला बेलू पुओ अच्छी पुओ नहीं माँ हाथ बढ़े कोल कला बेलू किछि कहिबा पूर्वरु संगे संगे आखि पुचुला के आत्महत्या कर देला ये कुलांगार पुओ बंची रहिबाटा संसार रे उचित नु अरे जो पुओ बेसिया घरे ता मां सहित भेट हुए ये निर्लज कुलांगार मुआ आउ काहा को देखि केही देखिबा पूर्व मरि जिबाटा पुओ मला बेसिया पढ़ार लोक माने गले गले ब्राह्मण छुआटा पोड़ा पोड़ी कर दियो निया लगेले जुई लगेले पड़ुचंती ये बूढ़ी माँ जी बोला मु कहीं बंची स्वामी गला ये पुओ गला सब तो राजा को माइली आउ कौन अच्छे से पुओ जुई की डेइया पई जाउची देइनी जाउची
एक गोपाल बुढ़ा फेरुथिला कि माया मन की मो माया मन नेत्रे से तो चाहिला की मो माया मन र कुआड़ जाऊँ सब कहला यही सब कथा कहीं जीवन ना रह तू जीवन एतेटा पर्याय अतिक्रम करिछु आउ गोटे ही पारिबु नहीं आ मो झियो आ मोरी झियो हबु तोते खाइबा पीबा पिंधिबारे अभाव रखिबि लो मा मते प्रभु अनेक धन देइछि किंतु पिला नाही आ मोरी झियो ही रही हाथ धरी नहीं गला पुओ तो गला गला भूली जा से जीवन रे आउ गोटे परिवर्तन होला कौन ब्राह्मणी तापरे सबरुणी राजराणी बेश्यावृत्ति कला दोचारुणी ये गोपाल बुढ़ा झियो करिबारु हेला गोपालुणी दही मुंडैया अभ्यास नहीं दही बिकिया अभ्यास नहीं ये डंगारू ओल्हेला बेले गोड़ हसिला आ दही ढाली गला हांडी भांगिला सी सब हसिले मो जीवन में केतेटा पर्याय अतिक्रम कर दही मुंडेलानी ये सोचामी गोप गृहिणी कथम अल्प तत्र ये दही टिके ढाली गला बोली मु कांदी मु काई की कहूची मा ए कथा जीवन अच्छी तो संग्राम शिख जीवन अच्छी तो दुख को स्वागत कर डरी जाओ ना